एक कति सादे से व्यवहार की रागनी है पंडित जी की। जी, जी। लेकिन माया का अर जीव का जो सै ना, जब जीव जागता है ना, जानिए जीव जगत जब जागा, जब सब विषय विलास विरागा। जी। जब इसको वैराग होता है और परमात्मा से प्रेम होता है और इस संसार से जो सै ना छक लेता है, उस वक्त कहता है। फिर पंडित जी ने बड़ा मजाक कर रख्या है, बात मजाक की है, पर समझ में आ जाए तो भाई ज्ञान की भी है। जी। मन जाने दे मत रोक परी, क्यों मेरी दुनिया में हवा उड़ाने लगी। यानी मेरे ही द्वारा, मेरी ए ताकत से और मेरी ए बेइज्जती, ऐसा क्यों करती है? अपनी भाभी नै कहवै है। माध्यम तो भाभी है। हाँ जी। माध्यम तो फूल सिंह कहे अपनी भाभी तै। मन जाने दे, मन जाने दे परी, मत रोक परी। मन जाने दे मत रोक परी, क्यों दुनिया में मेरी हवा उड़ाने लगी। मन्नै पाणी ही मांग्या था पीवण खातर, कैसे हंस हंस के अंगूठा दिखाने लगी। देखिया माया, इसने अपने बस में करके और फिर कैसे अंगूठे दिखाती है। जी, जी, जी। कितना तड़फाती है। उसका वर्णन कर रख्या पंडित जी ने बहुत गजब का। तूने ये क्या किया, तूने ये क्या करी, ओ दगा की भरी, बातें तेरी मेरी छाती में लिखी धरी। अपने हाथों से इस घर की मालिक बना दी परी। अब क्यों देवर की खातर में आने ल्याणे लगी। हाँ, या उसमें चाल लगी। हैं? बड़ी बहर में बहरे तबील। वो बहरे तबील में चाल लगी या? बहरे तबील में चाल लगी, वो बहरे तबील है। यानी तूने ये क्या किया, तूने ये क्या किया, ओ दगा की भरी। हाँ, तूने ये क्या करी? तूने ये क्या करी, ओ दगा की भरी, बात तेरी छाती में लिखी धरी। और अपने हाथों से खुद घर की मालिक बना दी परी। अब क्यों देवर की खातर में ल्याणे लगी। यानी मैं तेरा देवर तो बन गया था तो खसम, पर मैं भी खेलण खातर तेरा देवर, क्यों खेल्या खातर भाभी के ले जाएगा। जी। पंडित जी की बड़ी गजब की बात है। दिखाना कुछ, दर्शाना कुछ और चाहते हैं, समझाना कुछ और चाहते हैं, और माध्यम से जो सै ना, उन बातों को समझणिया के लिए जो सै ना, बहुत गहरी बातें। जी। तेरे चरणां न्यूं था, गुप्ती जख्म सीऊं था, तन्नै देख देख जीऊं था। मन्नै और क्या कहा, सिर्फ पाणी ही तो पीऊं था। भाई, क्या बात सै, विचार करनी बात। तेरे चरणां न्यूं था, यानी तेरे से वो विनती करता था मैं कि उस परमपिता परमात्मा से जहाँ का मैं हूँ ना, वहाँ तू ही ले जाएगी। और किसी की ताकत कोनी, और कोई ले जा नहीं सकता। जी। और अकेला जा नहीं सकता। आड़ै पंडित जी बहुत गजब की बातें कहे हैं। तेरे चरणां न्यूं था, गुप्ती जख्म सीऊं था, तन्नै देख देख जीऊं था। मन्नै और क्या कहा, सिर्फ पाणी ही तो पीऊं था। मगर एक एक की सौ सौ सुनाने सुनाने लगी। जी। यानी इतना माया के इस वशीभूत हो गया जीव कि इसकी सब सुनता होया भी, दुखी होता होया भी। देखो, सुनने का मतलब दुखी होना। कोई चीज की इच्छा करता है और वो ना मिलती, कि सारी चीज मिले, ठीक बात। तो कितना दुखी होता है। दुखी होता ना। बिल्कुल। लेकिन फिर भी एक नै छोड़ के दूसरी, वा ना मिली तो दूसरी कानी भाज लिया। वा ना मिली, तीसरी कानी भाज लिया। जी। मगर एक एक की सौ सौ सुनाने लगी। जगह जगह, जगह जगह, कुएं तै कुएं, जोहड़ का जोहड़, तिसाया का तिसाया। गला सज्या हार के, दया कित बदकार के। गला सज्या हार के, दया कित बदकार के। अर क्या मिल्या तनै जख्म पै निमक डार के। अर पहले देवर के सिर में 10 जूते मार के, पीछे से खीर खिलाने लगी। खिलाने लगी जी। भाई, क्या बात थी पंडित जी, कितना बढ़िया तरीके से समझाया कि तेरी समझ में आवैगा जब आवैगा, जब तो जूते खा लेगा। और फिर यार तनै मना ले, फिर जन्म पर जन्म, यानी एक जन्म में दुखी हो लिया, फिर जन्म ले लिया, एक जन्म में दुखी हो लिया, फिर जन्म लेगा, और फिर इसके बस में हो जाएगा। पहले देवर के सिर में 10 जूते मार के, पीछे से खीर खिलाने लगी। और फिर पंडित जी चौथी कली में यूं बताता है कि चली जा चाहे खड़ी रहो, मेरी समझ में आ गया। जब मैं समझ गया ना, जब तेरा तो कोई रोला कोनी। हाँ। चली जा चाहे खड़ी रहो, राजी चाहे लड़ी रहो। लख्मीचंद की कली चौथी जड़ी रहो। तू गुस्से में भर के घर में पड़ी रहो। पर कैसे हंस हंस के नजरिया चुराने लगी। या मुंह मोड़ जा। पंडित जी की बातें वो हैं धुर की समझने की, कि जब या दूर दूर ते मुस्कुरावै ना, तेरे नजदीक नहीं आ सकती। कली कुछ है, समझना कुछ है। कैसे हंस हंस नजरिया चुराने लगी। जाने दे मुझको मत रोक परी, क्यों दुनिया में मेरी हंसी उड़ाने लगी, हवा उड़ाने लगी। जी। तो पंडित जी की जो बातें हैं ना भाई, वो निराली बातें हैं। उनका तोड़ और उनका समझ लेना सबके बस की बात नहीं। हाँ, नहीं है, बिल्कुल सही बात। बहुत टेढ़ा खेल है।